खैनी छोड़वा कि ना? मुंह गमका हुआ बाकर बाकर खैनी ना छोड़ो तो तोरे छोड़ देबो। तेरा बहन तेरे बाप तेरा तो छोड़ छोड़ छोड़, आज रात काल से छोड़ देबो। तेरा फेंक लेबे जाके गंगा जी में दहान देबे, छोड़े तू। अरे चुप रहे ना रे। अरे चुप रहे, कोई तू चीज रे तो कहीं कहा कि 10 किलो मोटर खाना दे। अरे फिरे वो बेटे लाइना तो भी दे तो माथा खराब लगे। चुप रहे रे, मार दो बोले साला। चल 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 सुनो स्कूल लगे, चल चल तो जा, ऐसे बाल बच्चा पर ध्यान न रहो, खाली हमरा टंगा दे। अच्छा अच्छा चल चल 2 मिनट, चल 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 चल। केने बैठल है जीनन का बाबू? सुतल है? सुतल है कि को ऐसे देखी को आए जा करके तू ही हार्दिक के को मास्टर नहीं है। शनिचरबो को तोरा छुट्टी हुआ 4 बजे, कहाँ रहा है तू? बाबू घरे ना है जी, के ले गेला? सब दिन तोरा एक टाइम हुआ, मनवा शनिचर हले तो सब राय ना सकनी यार, थोड़ा कितना छड़ियाई थले तो देलिए यार बिंदवा के ले गेले, ओने घुरावेल काने दुकान ले गेली कि कहां ले गेली। तो बैठल तू कोची करा, जा गेहूं रखले पिसा के ले ले आवा। देखा महारानी के लोग बड़का अपने सर्विस पर से हमरा काम लगा देलको कि गेहूं पिसा करके लावा, लग रहा है कितना सर करके अपने लिए हम बैठा रहली घरवा में। चाचा गेहूं है, गेहूं 10 किलो लो रखा। कहाँ यो ने? हाँ चाचा 10 किलो है यो, पीस देने गदर भी है। 1 घंटा बाद है चाचा, 6-7 गो मोटी ओकरा पीस के तोर पीस देबो। ठीक है तो याद से पीस दिया ही, हमरा इधर आटा ना आला है, नहीं तो गाड़ी बात नहीं सुना दिया। कहाँ से आए थे बेसर भाई? गेलियो ली कम मिलिया में देखे गेहूं पिसावे लहले से। कहारियों से कमा कर्मी हो, कुछ बोलनी ना है। आ दूध हम कोची का यो मेहरारुआ से पूछा लियो ना, हम भुला गेलियो, पूछियो ओकरा से का कहतो कि ना कहतो तब न तोरा फिर कहियो। ठीक हो तो पूछ के बताइए ना तो फिर भाग जीता। अच्छा ठीक बताइयो तोरा। सूख गेले धनवा? सुखले ना, जैसी पसार के गेलिए वैसी धान है, चला देता हल तो कहो तो है। चला कख नहीं देती है, एगो लड़का उस तो दिन भर हाय हाय करा और रहा उधर को हमरा बेरी और कहा है कि न कर दही वो नहीं कर दही तो कख नहीं करती है, टाइम मिलता तब। खाली लड़को पर आता है ना तोरा से लड़कवा से हमरो भर पेट दूध पिया देवे तो दिन भर खेलत रहा है। कपार खेला हो लड़का देखनु, लेकिन एकरा नियन लड़का ना देखनु हो बापा। 10 किलो मोटरी भाला हो लेकिन हमरा लड़का भाला ना हो, ये अपन बाल बच्चा के ले ले जिया, चाहे पढ़ाओ चाहे नहीं पढ़ाओ बापा, ऐसा नौकरी छोड़ दे हमरा से सब ना काम होवे तो। स्कूलों में कैसे ले ले जावे जी, हम अपन लड़का खेलावे कि लड़कन के पढ़ावा? ए तू नौकरी कर चाहे नहीं कर हमरा से, लेकिन लड़का नहीं खेल तो सलहरा से बढ़िया हम दिल्ली में कमा अनु अपन निक सुख से रहा अनु, एगो नौकरी का तू ले लेना कि हमर जाल पर के जापत ले लेना। नौकरी चाकरी ला आदमी मारल चले था और हो गलो तो कहते छोड़ दा, एगो लड़के तोरा खिलावे भर पारे थवा। हार पड़े के बात ना है, तू कहा ही ने साला छरिया है तो तनको न रहा, एकदम हाय हाय चिल्ला है। तो का करवा लड़का है तो रोते ना, 2-4 साल में सियान हो जता है, नौकरिया चल जता, फिर नौकरिया आता है, फिर अपन काम करत रहियो। नौकरी लगलो तो तोरा लिए तो बढ़िया हो गलो, हमार जिंदगी ने नरक हो गला। कितना बढ़िया साला हम बाहर में कमानू बम बम करानू, कोई टेंशन ना रहा। अच्छा छोड़ा रौदा के ले जाके भैंसिया के धो दा। ला हुकुम पड़ गलो महारानी के, भैंसिया के धो दा, एकर नौकरबो तो है। का बिना सरवा ठंडा भैंसिया के धोले। हाँ यार थोड़ा सा धूप के लिए सोच रही धो दे, बड़ी दिन से ना धोलियल हो। का मेहरारू के नौकरी लाग गेला तो जिंदगी ठीक से काटे था ना। हमार कपार काटे थे, एकरा ले बढ़िया हमारी जिंदगी तो पहले ही राल करा लो कि अपन आराम से कमा अनु भाई से ठाट से रहा अनु नहीं। कारून पढ़ाई वढ़ाई छोड़ देना रे कि पढ़े थी रे? ना वो पढ़े थी कि 1 तारीख की इंटर की परीक्षा हमनी के। पढ़ बाबू पढ़ पढ़, अभी समय है पढ़ ले, फिर तू जिंदगी भर कमाई ला है ये। जाई थी ओ बाबू सूतल है कोठिया पर दूध रखल है पिया दिया। देखिए हमर महारानी निकाल गेले नौकरवा का ऑर्डर देके। कहाँ हो? डिप्टी करे आओ कहाँ, वो दिन भर डंटा डोलेता हम दिन भर लड़का डोले। और बढ़िया ना हो कमा के खिला रहे है। ठीक कोची रहता हो, घरे के काम करते करते दिन भर एकदम माथा खराब हो जाओ, ये करू करू कर लड़का खिलाओ वो ले आओ नौकरी कमा जा, हम दिन भर घरे काटा you सजा। चल सब ठीक है, तोर किस्मत में लिखल मेहरारू कमाई खाए के तो का करबा है। मार दीजिएगा काजी। भाग ला ना तावी लपेट लेती बाहर। अच्छा चलिए चलिए लेट हो रहा है। अच्छा बैठिए ना, चल रहे हैं, बैठिए। आराम से चलाइए ना जी, गिरा दीजिए ना। ये लगा बिनेश्वर भाई क्या और तियाले फेकन भाई कैसे देखा है मास्टर निया ले लीलवा लाग गेले कि बिनेश्वर घरे आगरा है एने गुले लोग है। अच्छा चला ना, कहा ई बिनेश्वर के हमरा पर तो विश्वास ना करता था लेकिन तू सामने हाँ ना। देखा बिनेश्वर हो कहिया है छो हटावा कहवा कहला बड़ी बुरवा का आदमी विश्वास कर तो हो सकले तोरा से लड़ जीतो। छोड़ा हटावा तो हम कहले बिचौन चिन्हा जी खेत खाए गाधा मार पीटा जो ला जेकर चुए छे छावे चला। बैठल कोची करा जी, खाना उना ना बनता है, खाली पानी पी के गुजारा कर लेवा है। खाना बनते तो मनो हमरा कोची का है, तोर काम हो चूल्हा भी हमरे फूके का है, तू अपन कर। चलो ना पानी उनिया भर देना, हम बनावा ना ये खाना। चल तो चले ही जरा खैनिया उनिया खा दे तो पानी उनिया भर दे, बनाओ बढ़िया से खाना उना। खैनिया छोड़वा कि ना मुंह गमकावा बाकर बाकर, खैनी ना छोड़ो तो तोरा छोड़ देबो। तेरा बहन के रे बड़ा फेरा से छोड़ छोड़ छोड़, आज भाई कल से छोड़ देबो, तेरा फेंक लेबे जाके गंगा जी में दहान देबे, छोड़े तू। अच्छा चला कल से हम खैनिया देखे लेना चाहिए। चल तेरा मिठाई देगा मारू बाहर चले तो करने खोजी आप। चुप रह चुप रह चुप रह बेटा चुप रह। ना ना आइते मम्मी मम्मी आइते बेटा, हाँ मम्मी आइते मम्मी मम्मी आइते रे मम्मी आइते, चुप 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 तो दूध पे नहीं चलते हो दूध पे। और मम्मी देखियो मगले नानी जी गेले, चुप रह आइते आइते बेटा आइते आइते चुप रह चुप रह चुप रह चुप रह चुप रह चुप रह चुप रह, अच्छा आइते मम्मी बेटा चुप रह चल चल चल। तो हेलो नमस्कार प्रणाम, आप लोग को स्वागत हो कि जैसे कि हम आए हुए हैं बोधगया के प्रखंड के शेरभोकी गांव में। हम बताना चाहते हैं कि इस गांव में घटना घटा है जिसने पत्नी ने पति और बच्चे को छोड़ के हुआ फरार। तो चलिए पूछते हैं पति का हाल। तो मामा आप ये बताइए कि आपके पड़ोस में ऐसा घटना घटा है तो इसको लेकर आप क्या कहना चाहते हैं? हम का कहबे बाबू, गलत तो है, भागी गोली वाली के तो बचवा के लेके न भागते हाल, बचवा रो वैसे कितना माया फाटा देखिए आई नहीं बाबू, ओकरा जवानियों में कल्पना चाहता। तो कैमरा मैन आप लोग देख सकते हैं एक बूढ़ी औरत कलाप कलाप कर रो रही है, तो उसको पूरे परिवार पर क्या असर पड़ा होगा चलिए आप ही लोग के दिखाते हैं। आइए कैमरा मैन साहब। ए चने सर कुछ जाना ही ना रे कोची ले रे। देखी क्या यहाँ बिनेश्वर तक दियरिया पर बड़ी भीड़ लगल है, कतो करोड़ तिया भाग गेले, ऐसे मीडिया वाला वाला चली ने ले देख नी जे बतिया कैसे से होने गला लीलवा लगा देलकै। तो आप ही अभी नहीं सर चाचा जी, आपके साथ क्या क्या घटना हुआ? घटना जैसे ऐसा है नहीं सर कि हम कोई पत्नी 10 दिन से लापता है। मतलब भाग गया? अब तो भागिए नहीं गए सर, तो हम अब कौची कहियो कि भाग गए कि कहीं कोई घटना घट गई, कोई पता नहीं चल रहा है। सब परिवार यहाँ सर खोज करके बैठ गए हैं, कोई पता नहीं चल रहा। थाना पुलिस ना किए? थाना में रिपोर्ट लिखा है सर, बोला है कि हाँ हम पता कर रहे हैं, कपाट पता कर रहा है सर। आज 10 दिन हो गया अभी तक घरे नहीं आई है, तो हम कोची कहें सर बताइए। हमको एगो बच्चा है, इसको हम कैसे संभाले? खाली रोती है सर, अब कहता है बचवा मैया मैया खो जाए तो कहाँ से मैया लगे। हाँ हाँ बच्चा है तो उसे करवे करेगा। तो विनेश्वर जी आप ये बताइए कि आपका पत्नी का क्या नाम था? पत्नी के नाम है समफुलवा देवी। समफुलवा देवी? हाँ। तो उनका पिताजी का क्या नाम था? उसका पिताजी का नाम था महावीर। महावीरवा? हाँ महावीरवा वाली। अच्छा अच्छा, उसका रंग कैसा था? गोरा वाले सर, 6 फीट 6 इंची लंबा वाला है। हाँ। और कहीं पता लगती तो सर पता करूँ तो हर हाँ। वीडियो बड़ी देखा थी तो कहीं न कहीं मिल जाता। अच्छा अच्छा, हमारा मीडिया के हिसाब से देखते हैं, मिलता है तो ठीक है। मतलब वो देखने में कैसे लगती थी, कैसे मतलब मोटी थी, पतला था? बढ़िया वाला। ना विनय सर जी वो ना पूछे थी, मतलब विचार के कैसा ना लो। अरे अब कहाँ पूछा है महाराज, तने हमरा तो डरावा पर ले ये लेल की अब जान काहे माथा खराब कर रहा है। हमारे एगो बेटा के टेंशन हो गलो कि अब एकरा हम पोसबो पालबो, हम कैसे का करी जा हल कि एकरो ले ले जात है माथा खराब है और मिलते है हमरे नहीं मिलता है। रिपोर्टर साहब ये देखिए, चुप रे देखिए ऐसी रोने लगा होता हम कौन सी चाहिए एकदम। चुप रहे मैं समझ सकते हैं। देखिए बच्चा का दर्द और पति। अरे मम्मी आते बेटा, मम्मी आते, चुप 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 चुप। अरे बच्चों बड़ी रोवे तो महाराज तेने हम कोशिश तोरा हम बताइए तोरा हमरा पूछ लावे तो तोरा से फिर हम बात करिए। चल बेटा चल। अरे बच्चों पूछ लावे तो ना हमरा देखा मम्मी मम्मी कह रहा है, मम्मी अगर हम कहाँ से ले बेटा। तो देखिए इस प्रकार का घटना समाज में नहीं होना चाहिए, पर हो जाता है। आप लोग भी सतर्क रहिए कि आपका मेहरारू भी दूसरा साथ भाग ना जाए। जय हिंद, वंदे मातरम।